जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो फिर हमन ह आ चुके हन घर, अउ अभी बजत हे शाम, रात के 7 बजत हे। अउ फिर हमन ह अभी जाबो संगवारी हो शॉपिंग बर। सरोज के बहुत सारा चीज बाचे हे, ओकर शॉपिंग करबो। अउ संगवारी, फाइनली मोर आईफोन लेवा गे, जेमा मैं हा व्लॉग करत हूँ। कैसे लागत हे क्वालिटी ह, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। अउ बहुत अच्छा फील होवत हे कि जेन चीज ला चाहत रहे हूँ, वो चीज मिल गे। पहली भी मिल जातिस, लेकिन मैं हा नहीं लेवा कि नहीं लेवत रहे हूँ, लेकिन अब जरूरत पड़िस हे संगवारी हो, तब मैं हा ले हूँ आप मन के लिए। तो फिर कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। तो चला संगवारी हो, मिलथन ओतके ही टाइम, तब तक ले व्लॉग में बने रहो। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर लो, वीडियो लाइक करो, ठीक है। तो संगवारी हो, दे बैठ चुके हैं सब कोई, हमहू बैठे ल जात हन। चलो। कहीं नहीं जाबे। ए मन ला नहीं लेगत हन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह बैठ चुके हन, देख सकत हो आप मन ह, मामी भी जात हे, सरोज भी हे बे। आगे में बैठे हैं पति देव अउ मामा ससुर। तो संगवारी हो, आप मन ह कंफ्यूज मत हो, ये वाले वीडियो ना एक महीना पहली के हरे, लेकिन मैं ह नहीं डाले रहे हूँ, कुछ रीज़न रहिस तेकर नाम से, तो अब डालत हूँ संगवारी हो। तो फिर ये वीडियो ला मैं ह अउ एकर सेती डालत हूँ, काबर कि जेकर शादी होवइया हे तेकर मन बर बहुत ज़्यादा मदद हो जाही संगवारी हो। तो जिहाँ हमन ह चूड़ी लेहन ना, उहाँ इतना अच्छा अच्छा चूड़ी मिलथे, बहुत अच्छा कलेक्शन रहिथे। तो आगे आप मन ह देखो कि कौन से दुकान हरे। हाँ, लेकिन अतिक महंगा रही, पता है। हाँ। कान्हा जी वाला ड्रेस। कान्हा जी, कान्हा जी, कान्हा जी। पता है। तो संगवारी हो, अभी हमन जात हन चूड़ी ले बर। पूजा बैंगल्स। पूजा में, पूजा। हाँ। ये जगह ले जाना है सीधा सीधा तबाही। कैप और विग भी, और वो नहीं, विग नहीं, वो भंसाली कैप जैसा था ना। क्रिएशन के बगल में। ये पूरा ज्वेलरी शॉप है। तो आ गया है यहाँ पे पूजा फैंसी स्टोर। चला। हाँ, पीने चाहिए। धन्यवाद। चलो दिखाओ। कितना अच्छा दिख। वाह, एकदम। तो संगवारी हो, हमन ह बहुत सारे चूड़ी लेहन अउ हमन ह ब्राइडल चूड़ी भी ले हवन। तो वही ला सेट करके दिखावत रहिस हे भैया, हमन उनके जेन लहंगा हे ना, मोर ननद के, यही टाइम हो जाथे ना, लहंगा के हिसाब से वो सेट करिस हे। हमन ह फोटो खींच के लाए रहे हन। तो ननद जी ह पहिन के देखत रहिस हे कि कौन से वाला ज़्यादा अच्छा लगथे इसे करके। तो संगवारी हो, जेन एकर साइड साइड में कंगन हे ना, तेन ह मतलब कि नॉर्मल हो गए हे, सब जगह मिलथे। जेन बीच हे ना, तेन ह अलग हो गए। अउ ये वाला ह बनत रहिस हे 1700 के। तो फिर एला नहीं लीजिए, ओकर बाद डन करना है। संगवारी हो, आगे दिखावा। तो संगवारी हो, फाइनली सरोज ह ले डरिस अपन ब्राइडल चूड़ी। ये वाला फाइनल होइस हे। ए ना, अभी ना ये बहुत ज्यादा चल, अभी नया है, मतलब हम पहली बार देखेन ये वाला ला। ये हाँ, ये। दोनों साइड। हाँ, बाकी ये झूल ह तो रहिथेच ब्राइडल में। वो वाला लटकन मत लगवाबे भाई, ये वो ज्यादा हो जाए। हाँ, ज्यादा ओवर हो जाए। हाँ, बस ठीक। तो फिर सेकंड में पहनिस ना संगवारी, वो वाला ला ले हन, वो पड़िस हे 2300 के। और कंगन जेन आइट साइड में तेन एकदम यूनिक लगिस हे। ओकर बाद हमन ह उहिच दुकान के ऊपर में आ गेन, वहाँ बैग वैग ज्वेलरी वेलरी रहिस हे। तो ज्वेलरी तो हमन ला उतना पसंद नहीं हे, मतलब कि जेन हिसाब से हमन चाहत रहेन वो हिसाब से नहीं रहिस हे। और बाकी पर्स वर्स देखेन संगवारी हो, यहाँ खास पसंद नहीं हे। तो आप मन ह नेक्स्ट वीडियो में देखहू कि हमन पर्स ले हवन तेन ला। और बाकी सरोज ह गला के पहन के देखत रहिस हे, लेकिन ये 6000 के रहिस हे। और संगवारी हो, मतलब एक दिन के लिए पहनना है और 6000 में मोला ठीक नहीं लगिस, उतना महंगा नहीं लेना चाहिए, ओला भी अच्छा नहीं लगिस हे। और बाकी हमन ऐसे हन गाँव साइड कि हमन उतना ज़्यादा अइसने सब चीज ला नहीं पहनन, है ना, तो फिर मतलब भी नहीं बना उतना महंगा लेके। फिर आ गेन हमन ह ओकरे ही नीचे में संगवारी हो पूजा फैंसी स्टोर कॉस्मेटिक के, जिहाँ हमन बहुत सारा प्रोडक्ट ले हवन, मेकअप वेकअप के सामान। तो आप मन ह देखा और एंजॉय करा संगवारी हो, काय काय ले हन तेला देखो, ठीक है। ये SPF के साथ आएगा, अगर डेली आप यूज़ करोगे तो धूप से डल होगा, तो मेकअप का असर नहीं होगा, ठीक है? और ब्राइडल के लिए ठीक है ना ये? ब्राइडल के लिए, इसलिए मैं उनको बोल के मैं लगा रही हूँ, थोड़े अच्छे में दिखा। हाँ। देखो, क्वांटिटी आप अपने हिसाब से जितना लोगे उतना ग्लो करेगा, ठीक है? नॉर्मल लगाओगे तो नॉर्मल लगेगा। दो तीन बार अप्लाई करने से फुल कवरेज देगा। नहीं, वो सिंगल कोट में, क्योंकि अभी तो प्राइमर, फाउंडेशन कुछ लगाई नहीं हूँ, डायरेक्ट अप्लाई करके दिखा रही हूँ ना। ये देखो। हाँ। कवरेज बहुत मेरे हैंड गोरे हो गए। एक बार गाल में लगा के दिखा सकते हो क्या? ऐसे में पता चलेगा ना शेड। कैसे लगाऊं? देखो, स्किन ओवर शेड नहीं है, ठीक है? हाँ। लो शेड है, तो स्किन में सेट हो जाएगा, क्योंकि फाउंडेशन वगैरह भी यूज़ करेंगे ना। हाँ। तो संगवारी हो, एकर जेन फेस पाउडर रहिस ना, तेला हाथ में चेक करत रहिस, लेकिन हाथ के जेन कलर रहिथे अउ फेस के कलर रहिथे, वो एकदम अलग रहिथे। तो फिर मैं बोले हूँ कि फेस में करके देख, ट्राई से करके, तो ये दे लगावत हवे। ओकर बाद हमन ह फाइनल करे हन संगवारी हो, आप मन भी अइसने ही करो, ठीक है? तो देख सकत हो संगवारी हो। हाँ? हाँ। ये फ्री के चीज है, यहाँ कितना रुपया है देखो, 170 रुपया। ये फ्री में मिल जाथे गाँव में, जेन यहाँ बेचावत हे। ये अभी जो इंस्टा में बहुत चल रहा है, वो वाला है ना? हाँ। ये सच में होता है? या फिर सुन, तो संगवारी हो, ये भैया के दुकान में हमन ले बर आए हन, देख सकत हो, पूजा बैंगल्स, पूजा क्या भैया दुकान का नाम? कॉस्मेटिक। कॉस्मेटिक, पूजा कॉस्मेटिक। सेम ओकरे हरे। टोकरी भर भर के सामान। ये मोर सामान बस, सब की कर। कितना? 4-5 हजार के ड्रेस का? मात्र 3100 का बिल है। तो संगवारी हो, बहुत सारा सामान ले चुके हैं यहाँ पूजा फैंसी स्टोर में। तो कुछ बोलना चाहते हो भैया? एड्रेस दे दो भैया। गोल बाजार, पूजा फैंसी स्टोर, शनि मंदिर के सामने। हर चीज के प्रोडक्ट मिल जाही संगवारी हो, हर चीज, हर ब्रांड के बहुत अच्छा अच्छा प्रोडक्ट है। हमन तो 5000 के शॉपिंग कर रहे हैं, बहुत ज्यादा। चलो तो यहीं से लेवत हन संगवारी हो इतना सारा चूड़ी, देख सकत हो, ब्राइडल, पूजा फैंसी स्टोर, है ना अंकल? कहाँ पे बता दे एड्रेस? गोल बाजार में पूजा फैंसी स्टोर, शनि मंदिर के ठीक सामने। ठीक। हाँ। बहुत अच्छा अच्छा कलेक्शन है। आप बहुत अच्छे हो। मैं तो दो तीन बार, शॉपिंग कंप्लीट हो गए पूरा। चलो, शॉपिंग डन, डन, डन। गाँव का आदमी है यार, एकदम। बोल। संगवारी हो, हमन अब्बड़ अकन शॉपिंग कर डरे सब। शॉपिंग नहीं, छत्तीसगढ़ी खरीदारी कर खरीदारी वो नहीं कहा है, ले डरेन। काय ले डरेन? छत्तीसगढ़ी में शॉपिंग ला काय कहिथे संगवारी हो, कमेंट करके जरूर से बताएं। बिसाए? बिसाए। सही में बिसाए कहिथे? हाँ। बिसाए कहिथे? सामने से। ओ। सब चीज अब बिसा के ला डरेन संगवारी हो, वर्रा सब चीज ये दे। ये अउ ये दे, एती मोटी मोबाइल धरे हे। चुप है, रही दे, हाँ। अब एती आवत हे हर एक सामान, मामी आवत हे, अउ ओती ममा आवत हे, अंडा वंडा धर के दे, मस्त मटका सजे हुआ। वाह, मोर मटका सजे सजाए में, हाँ। वाह, सही है, सही है। नहीं, हंडा कहाँ गए? ओती लेगे हाँ पहली से।